अस्सलाम वालेकुम नाज़रीन, माया सनागुल तां ॾिसी रहिया हो न्यू मेरान न्यूज़ शुरू कयूं था ख़बरनि ॾांहुं। ख़बर शामिल कई पिया कंडियारो लॻ अॻूणो डिप्टी इंस्पेक्टर लेजेंड सियासतदान सैयद ज़फ़र अली शाह ऐं GDA जो सूबाई अॻवान सैयद ज़ुहैब अली शाह मोहब्बत देरो प्रेस क्लब जो सदर गुलाम हुसैन पीरज़ादो वटि ॻोठ शेखाणी में पहुची संदसि वॾे पुटु गुलाम मुर्तज़ा पीरज़ादो ऐं मोहम्मद सलीम पीरज़ादे जे भाणज करमदीन पीरज़ादे जी वफ़ात ते ताज़ियत कंदे ॾुख जो इज़हार कयो। इन हवाले सां तफ़सील मालूम कयूं था जमील अहमद सरगानी खां। जी जमील, कहिड़ा तफ़सील आहिनि, आगाह कजो। जिसना मां तव्हांखे ॿुधाईंदो हलां त कंडियारो लॻ अॻूणो डिप्टी स्पीकर लेजेंड सियासतदान सैयद ज़फ़र अली शाह ऐं GDA जो सूबाई अॻवान सैयद ज़ुहैब अली शाह मोहब्बत प्रेस क्लब जे सदर गुलाम हुसैन पीरज़ादो वटि ॻोठ शेखाणी में पहुची संदसि वॾे पुटु गुलाम मुर्तज़ा पीरज़ादो ऐं मोहम्मद सलीम पीरज़ादे जे भाणज करमदीन पीरज़ादे जी वफ़ात ते ताज़ियत कंदे ॾुख जो इज़हार कयो। उन मौक़े ते बुज़ुर्ग सियासतदान सैयद ज़फ़र अली शाह मौजूद सहाफ़ियुनि सां ॻाल्हाईंदे चयो त मुल्क जा हुकुमरान बेवस ऐं लाचार बणियल आहिनि। सिर्फ़ उन्हनि खे कुर्सियुनि ते विहारियो वियो आहे, जन वटि अवाम जी भलाई लाइ को बि मनसूबो न आहे। पाकिस्तान खे मुआइशी तबाही तरफ़ धिके रहिया आहिनि। तव्हां सिंध सूबे जो मिसाल ॾिसो, छा हालत आहे। अॻे त माण्हू राति जो पाण खे मामूली गैर महफ़ूज़ सम्झंदो हुयो, सिर्फ़ चोरियुनि जूं वारदातूं बहिराड़ी में थींदियूं हुयूं ऐं हाणे ॾींहुं ॾिठे जो बि माण्हू पाण खे गैर महफ़ूज़ सम्झनि था। ॿिए तरफ़ सिंध सूबे जी अवाम जो इहो हाल आहे, जॾहिं उन्हनि खां हथनि मां शइ निकिरी वेंदी आहे पोइ दाहूं कंदा आहिनि। हिन वधीक ॿुधायो त मौजूदा वक़्त में पाणी जी खोट खे मुंहुं ॾियूं पिया, वरी मथां पंजाब सिंधु दरिया ते 6 केनाल कढण जो मनसूबो रिथे छॾियो आहे, जेको सिंध लाइ बर्बादी ऐं तबाही जी चिटी निशानी आहे। मां ॾिसां थो त किथे किथे ज़िलनि में एहतजाज थी रहिया आहिनि, जंहिंखे वफ़ाक़ में विहारियल हुकुमरान तमाशो सम्झी रहिया आहिनि। सिंध सूबे में जेसिताईं गॾियल तहरीक न हलंदी, तेसिताईं पंजाब जा हुकुमरान पंहिंजी होड तां न हटंदा। जी ठीकु आहे जमील, अपडेट करण लाइ महिरबानी।